जय जोहार छत्तीसगढ़ संगवारी हो, मैं हरव आप मन के अपन सीजी मिता। कइसे हो आप मन? उम्मीद करत हव आप जम्मो झन बने बने होहू संगवारी हो। संगवारी हो, आप मन देखे हो कि आज हरे मोर बेटा के बर्थडे, 10 बर्थडे। अउ ये जो आप मन सीन देखत हव, ये हरे संगवारी हो 9 मार्च के। त अन्नू के पापा हा ओकर बर पहिली से ही बेमेतरा से जो है कपड़ा अउ केक ला ला चुके हे। ओकर साड़ी ला से अउ केक ला के लावत, छोटे बाबू लावत, छोटे रथे वो वाले। त देख सकत हो मोर बेटा, मोर छोटा, मोर बर्थडे के करत रथे, देख सकत हो आप मन हा। त बर्थडे के वो, मोर अनु बेटा बर्थडे के कपड़ा वो भी आ गे दोनों भाई बर, अउ ओकर जो है वो केक भी आ गे। अउ ये डहार सुबह के बेरा है 10 मार्च के, संडे के बेरा है संगवारी हो। त डहार अपन बेटा ला बर्थडे करत हव, ओकर छोटे भाई अंशु घलो बर्थडे करत हे संगवारी। विश करत। Thank you बोलना बेटा। Thank you Anshu. चलो, हैप्पी बर्थडे। ये मोमेंट है बेटा। Happy birthday to you, happy birthday to you. Thank you. Same same shirt पहने हो। मैं तो अन्नू को देख के पहना हूँ। वाह, तीनों ग्रीन ग्रीन, तीनों ग्रीन ग्रीन। कैसा लगा हमारा बुके? कैसा लगा हमारा बुके बेटा? हैं? अच्छा लगा? हाँ। पसंद आया? कैसा लग रहा है बेटा, आज 9 साल का हो गया है? अच्छा। एकदम एक नंबर ब्लेजर खरीदाया है। मेकअप करत हो। त ये डहार हो चुके हैं संग, अभी जो है सुबह जात हव संग वो सिमगा, काबर की हम आहूँ के सब भाजी घलो लाबो, कुछ कुछ घलो करबो संगवारी हो। अउ मोर सिलवाए हव, वो ले लाहूँ, काबर एमे संगवारी एकदम से पेन मिलथे संग। त जात हव संग, वैसे भी एक दो महीने मोर ब्लाउज हो छेद पड़े से रथे, बहुत मुश्किल से अवाथे, काबर के हमर यहाँ साहब ला टाइम नहीं। हेलो संगवारी हो, मैं हव अभी सिमगा अउ का का तेला देखा पूरा ब्लॉग में आखिरी बने रहू संगवारी हो। मैं पहुँच चुके हूँ शॉपिंग करे बर, का लूहूँ अपन तेला। मैं सोचे हूँ कि ओकर बर कुछ सरप्राइज गिफ्ट देवां, ठन छोटे बाबू, बड़े बाबू बर, दोनों झन बर गिफ्ट पैक करवात हूँ संगवारी हो। वैसे तो गिफ्ट रहा, ये मायने है, लइका मन ते से भी गिफ्ट खुद संगवारी हो बेटा दे, त मैं ह चल बर जो गिफ्ट खरीदी ओकर पसंद के संगवारी हो। ती बिलिंग पे रखो अउ सब मोर गिफ्ट ह आ जात हव। डहार 4 बजे से डहार भाजी ल जतनत हव अउ घर लइका मन ह आ हे, मोर जेठ के बेटा मन ह उन ल फुलोवत हे, तैयारी करत हे। बर्थडे पूरा ब्लॉग संगवारी हो, ए वीडियो के बाद ही देखे बर भुलाहू झन, बहुत जल्दी आही संगवारी हो। त आज के ब्लॉग ला इही मेर खत्म करत हव, मोला देवा बिदा संगवारी हो। जय जोहार, जय छत्तीसगढ़, स्वस्थ रहव, मस्त रहव अउ हमर बेटा के बर्थडे के स्पेशल ब्लॉग ला देखे बर भुलाहू झन संगवारी हो। त चलो बहुत जल्दी मिलबो बर्थडे स्पेशल ब्लॉग म संगवारी हो। कट कट दिखत हे मन गा, फूले रहितिस।